देवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता नित्या देवता मरुतो देवता विश्वे देवता बृहस्पतिन्द्रो देवता वरुणो देवता सद्यो जातं प्रवध्यामि सद्यो जाताय वे नमो नमः भवे भवेनादि भवे भवस्वमा भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविघ्नाय नमः बलबलवथनाय नमः बलाय नमः बलप्रथमाय नमः सर्वभूतनमनाय नमो मनन्याय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरेभ्यो सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्रुद्रेभ्यः तद्वर्गाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानं सर्वविद्यानामक्षरः सर्वभूतानां